आद्याशक्ति मां जय आद्याशक्ति अखंड ब्रह्मांड निपाव्या अखंड ब्रह्मांड निपाव्या पड़वे प्रगट थया द्वितीया बेव स्वरूप शिव शक्ति जाणु मां शिव शक्ति जाणु ब्रह्मा गणपति गाये ब्रह्मा गणपति गाये हर गाये हर मां तृतीया त्रण स्वरूप त्रिभुवन मां बैठा मां त्रिभुवन मां बैठा त्रयाथ की तरवेणी त्रयाथ की तरवेणी तू तरवेणी मां चौथे चतुरा महालक्ष्मी मां सचराचर व्याप्या मां सचराचर व्याप्या चार भुजा चौदिशा चार भुजा चौदिशा प्रगट्या दक्षिण मां पंचमी पंच ऋषि पंचमी गुण पद्मा मां पंचमी गुण पद्मा पंच सहस्त्र त्या सोहे पंच सहस्त्र त्या सोहे पंचतत्व मां षष्ठी तू नारायणी महिषासुर मारो मां महिषासुर मारो नर नारी ना रूपे नर नारी ना रूपे व्याप्या सगळे मां सप्तमी सप्तपता संध्या सावित्री मां संध्या सावित्री गौ गंगा गायत्री गौ गंगा गायत्री गौरी गीता मां अष्टमी अष्टभुजा आई आनंदा माई आनंदा सूरी नर मुनिवर जन्म्या सूरी नर मुनिवर जन्म्या देवो दैत्यो मां नवमी नवकुल नाग सेवे नव दुर्गा मां सेवे नव दुर्गा नवरात्रि ना पूजन नवरात्रि ना पूजन कीधा छे ब्रह्मा दशमी दशावतार जय विजया दशमी मां जय विजया दशमी रामे राम रमाड्या रामे राम रमाड्या रावण रड्यो मां एकादशी अगियारस कात्यायनी कामा मां कात्यायनी कामा काम दुघा कालिका काम दुघा कालिका श्यामा ने रामा बार से बाला रूप बहुचरी अम्बा माँ बहुचरी अम्बा माँ बटुक भैरव सोहे
કાળ ભૈરવ સોય તારા ચાચરમાં. તેરસે તુળજા રૂપ તમે તારુણી માતા, મા તમે તારુણી માતા. બ્રહ્મા વિષ્ણુ સદાશિવ, બ્રહ્મા વિષ્ણુ સદાશિવ ગુણ તારા ગાતા. ચૌદશે 14 સ્વરૂપ ચંડી ચામુંડા, મા ચંડી ચામુંડા. ભાવ ભક્તિ કઈ આપો, ભાવ ભક્તિ કઈ આપો સિંહવાહિની માતા. પૂનમે કુંભ ભરો સંભાવી નગરી, માં સંભાવી નગરી. વશિષ્ઠ દેવે વખાણ્યા, માર્કંડ ઋષિએ વખાણ્યા, ગાઈ શુભ કવિતા. સંવત 1657 1622 માં 1622 સંવત 16 પ્રગટ્યા, સંવત 16 પ્રગટ્યા રેવાને તીરે. ત્રંબાવટી નગરી આ રૂપાવટી નગરી, મારું પાવટી નગરી. 16 સહસ્ત્ર ત્યાં સોય, 16 સહસ્ત્ર ત્યાં સોય ક્ષમા કરો ગૌરી, મા દયા કરો ગૌરી. શિવ શક્તિની આરતી જે કોઈ ગાશે, માં જે ભાવે ગાશે. ભણે શિવાનંદ સ્વામી, ભણે શિવાનંદ સ્વામી સુખ સંપત થાશે, હર કૈલાસ જાશે, માં દુઃખ હરશે. એકમેક સ્વરૂપ અંતર નવદર્શો, માંતર નવદર્શો. ભોળા ભવાનીને ભજતા, ભોળા અંબે મને ભજતા ભવસાગર તરશો. પાવન જાણું ભક્તિ ન જાણું, નવ જાણું સેવા, માનવ જાણું સેવા. વલ્લભ ભટ્ટને આપી એવી અમને આપો ચરણોની સેવા. માની ચુંદડી લાલ ગુલાલ શોભાથી સારી, માં શોભાથી સારી. આંગણ કુકડ નાચે, આંગણ કુકડ નાચે જય બહુચર બાળી. માનો મંડપ લાલ ગુલાલ શોભા બહુ સારી, માં શોભા બહુ સારી. હું છું બાળ તમારો, હું છું બાળ તમારો રાખો નિજ ચરણે.
कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेन्द्रहारम सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्षो मङ्गलाय तनोहरि सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते नारायणी नमोऽस्तुते नारायणी नमोऽस्तुते। विश्वंभरी अखिल विश्वतणी जनेता विद्याधरी वदन मावस जो विधाता दुर्बुद्धिने दूर करी सद्बुद्धि आपो मां पाहि ओ भगवती भव दुख कापो भूलो पड़ी भवरणे भटकूं भवानी सूजे नहीं लगिर काई दिशा जवानी पासे भयंकर वली मन नावतापो मां पाहि ओ भगवती भव दुख कापो आरंकने उगरवा नथी कोई यारो जन्मांध छू जननी हूँ ग्रही बाह्य तारो नाशु सुनो भगवती शिशु ना विलापो मां पाहि ओ भगवती भव दुख कापो मां कर्मजन्य कथनी करता विचारू आ सृष्टि मां तुझ विना नथी कोई मारू कोने कहूँ कठण योग तणो बलापो मां पाहि ओ भगवती भव दुख कापो हूँ काम क्रोध मद मोह थकी छकेलो आडंबरे अति घणो मद थी बकेलो दोषो थकी दूषित ना करी माफ पापो मां पाहि ओ भगवती भव दुख कापो ना शास्त्र ना श्रवण नु पय पान पीधो ना मंत्र के स्तुति कथा नथी काय कीधो श्रद्धा धरी नथी कर्या तव नाम जापो मां पाहि ओ भगवती भव दुख कापो रे रे भवानी बहु भूल थई जमारी आ जिंदगी थई मने अतिशय अकारी दोषो प्रजारी सघळा तव छाप छापो मां पाहि ओ भगवती भव दुख कापो खाली न कोई स्थल छे वीण आप धारो ब्रह्मांड मां अणु अणु मही वास तारो शक्ति न माप गणवा गणित मापो मां पाहि ओ भगवती भव दुख कापो पापे प्रपंच करवा बधी वाते पूरो खोटो खरो भगवती पण हूँ तमारो जाड्यांधकार करी दूर सद्बुद्धि आपो
मां पाहि ओ भगवती भव दुख कापो शीखे सुणे रसिक छंद जये कचीते ते नाथ की त्रिविधता पटले खचीते वाधे विशेष वलियंबातना प्रतापो मां पाहि ओ भगवती भव दुख कापो श्री सतगुरु शरण मारहीने यजूं छूं रात्रि दिने भगवती तुझने भजू छूं सदभक्त सेवक तना परिताप चापो मां पाहि ओ भगवती भव दुख कापो अंतर विषे अधिक उर्मि थता भवानी गावो स्तुति तब बले नमिने मृडानी संसारना सकल रोग समूल कापो मां पाहि ओ भगवती भव दुख कापो मां पाहि ओ भगवती भव दुख कापो मां पाहि ओ भगवती भव दुख कापो।